ब्रेकिंग न्यूज़ है तव्हां सां शेयर करे रहिया आहियूं। कराची एयरपोर्ट ते FIA इमिग्रेशन की कार्रवाई UAE खां पहुतल जवाबदार गिरफ़्तार कया विया आहिनि। कतलमी मुलज़ जवाबदार ख़ानगी उडाम ज़रिए गडियल अरब इमारतुनि खां कराची एयरपोर्ट ते पहुतो जवाबदार मोहम्मद उस्मान रज़ा ख़िलाफ़ ज़िले खानीवाल में 2018 में कत्ल जो केस दाख़िल कयो वियो हो। अहम ख़बर खे ॾियूं पिया। कराची एयरपोर्ट ते FIA इमिग्रेशन की कार्रवाई में UAE खां पहुतल जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो आहे। कतलमी मुलज़ जवाबदार ख़ानगी उडाम ज़रिए गडियल अरब इमारतुनि खां कराची एयरपोर्ट ते पहुतो जवाबदार मोहम्मद उस्मान रज़ा ख़िलाफ़ ज़िले खानीवाल में 2018 में कत्ल जो केस दाख़िल कयो वियो हो। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूद आहे गॾाप मां आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर मंज़ूर सोलंकी। जी मंज़ूर, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी, FIA इमिग्रेशन कराची एयरपोर्ट ते कार्रवाई कंदे UAE खां कराची पहुतल जवाबदार खे गिरफ़्तार करे वरितो आहे। जवाबदार कत्ल केस में जेको आहे मुलवस हो, कत्ल में मुलवस हो। UAE खां कराची पहुतो त FIA जांच दौरान जेको आहे जवाबदार खे गिरफ़्तार करे वरितो। FIA अख़्तियारनि जो चवणु आहे त जवाबदार जेको आहे 2018 में जेको खानीवाल थाणे ते केस दाख़िल थियो हो। शाहजहां में जेको आहे उन कत्ल कयो हुयो हिकिड़ो जेको स्टाफ लिस्ट में बि नालो हुयो, जंहिंखे जेको आहे जांच दौरान गिरफ़्तार कियो आहे। जंहिं बाद खानीवाल पुलिस खे इतला ॾिनी वई। पुलिस पहुची जवाबदार खे जेको आहे गिरफ़्तार करे ऐं खानीवाल थाणे ते मुंतक़िल कयो वियो आहे। जवाबदार मोहम्मद उस्मान रज़ा जेको आहे ॿाहिरि मुल्क वियल हुयो, जेको वापसि पहुचण ते जेको आहे इतला मिलियो। तव्हांजी महिरबानी मंज़ूर सोलंकी अपडेट करण लाइ।